जय बिरसा मुंडा उलगुलान बटले जे 15 दिवसीय चाय बगान चलो अभियान डुअर्स में चलत रहलक सेकर आज आखिरी दिन रहे। साथ ही संगठन कर चौथा फाउंडेशन डे भी आज पालन करल गेलक। एकरे संगे संगे आज 9 जून बिरसा मुंडा शहादत दिवस भी संगठन कर द्वारा पालन करल गेलक। ई दिन विशेष रूप से उपस्थित रहल संगठन कर अध्यक्ष किशोर कुजूर, सह सभापति नारायण उरांव, सदस्य बबलू तिग्गा, अजय सोरेन और भी सदस्य मने। जोहार। आज हमरे मन 15 दिवसीय चाय बगान चलो अभियान के आज 15वां दिन आज हमरे एथेलबाड़ी चाय बगान में साथ ही हमरे मन के महानायक वीर बिरसा मुंडा के 122वां पुण्यतिथि आज हमरे मन यहाँ पालन कर ली और हमरे मन के साथ ही जय बिरसा मुंडा उलगुलान के आज चौथा स्थापना दिवस भी आज हमरे मन साथ ही पालन कर ली। और जितना भी चाय बगान चालो अभियान में हमरे मन के सेक्रेटरी श्री तूफान उरांव जी, अजय सोरेन जी और राज मेन जी, कुलदीप कल्याण मीन्स हमरे मन 5 प्रतिनिधि सनकोस चाय बगान से लेकर आज 64 को चाय बगान हमने मन टच करके एथेलबाड़ी में आए के हमने मन इस चाय बगान चालो अभियान के अलीपुर दुआर डिस्ट्रिक्ट के भीतरे 64 को चाय बगान हमने मन टच करके आए के आज चाय बगान चालो अभियान के हमने मन ख़त्म कर ली। और जितना भी सहयोगी मन के मैं तहे दिल से धन्यवाद और प्रत्येक जगह में साथ देवे वाला जितना भी आदिवासी अगुआ उके भी धन्यवाद जनात हूँ। आज केर इस शहादत दिवस केर लगिन जे अरेंजमेंट कर रहा है, आज यहाँ के एथेलबाड़ी चाय बगान के सबके तहे दिल से धन्यवाद जनाते हुए आज हमरे मन यहाँ के प्रोग्राम समाप्ति घोषणा करते।